कृष्ण, कृष्ण, कृष्ण भाई, भाई कृष्ण, अरे तू ना करे मेरा भाई। क्या हो गया बाबू? भाई कृष्ण। अब मेरे अकाउंट में पूरे 2.5 लाख रुपए हो गए। क्या मैं भी एक सोने की चैन बनवा लूं? बनवा ले, तन्ने कौन नाटे है बता? आप कितने अच्छे हो जी। अर खाण आली मैं, पाड़ ले मेरा पुंजड़ पाड़ता हो। अर जे तेरे इतनी खाण की आग लाग रही ना, तो अपने लोग पे मंगा ले, महीने के 70,000 रुपए कमावे। सुनो के? हाँ। बाबू के कह रहा है योगी के ब्याह वास्ते? अब गोद भरा के लाओगे या सारा प्रोग्राम करोगे? मन्ने तो बेरा ना, बाकी बाबू ते मैं तो नू कहना चाहूँ हूँ, गोद में कर लियो इसका ब्याह। और के, जब्बे तो कह रही हूँ मैं, तम नौकरी लागते दिखो हो, कदे सारा बोझ थारे सिर पर ना गेर दे। ना ना, मैं तो नाट जाऊंगा, मैं नया नया नौकरी लाग गया हूँ, मन्ने कौन से करोड़ कमा लिए। फिर कमा भी लोगे तो सारे इन्हीं पे खर्च करोगे के? काल ने अपने भी बालक बच्चे होने हैं, उनके बारे में भी सोचना पड़ेगा। फिर कोई अपना कोनी, इब्बे हिसाब लगा लियो अपना। ठीक सै, मैं सारी समझू सूं, तू घणी चिंता ना करे, जो तू कहना चाहो है ना, मैं समझ गया। ठीक है। हाँ, फिर कद सी आओ सो बरात लेके? तू बारात की कह रही है? मेरा बाबू और भाई गोद में लेण की सोच रहे हैं। क्यों? हमने तो इसा किम्मे ना कह्या अक गोद में करना सै। बाबू तो सारी तैयारी करे बैठा है। हम तो नू चाहवां सां 70-80 आदमियां की बरात आवे। मन्ने भी कई दिन हो गए बाबू के लिए माथा मारते कि ढंग का प्रोग्राम कर ल्यो। पर तेरे घर के क्यों ना करना चाहते प्रॉपर ब्याह वाला प्रोग्राम? खर्चे के डर तै पाछे हटे है मेरा बाबू, और कुछ ना। तो के हो गया, ब्याह में तो खर्चा होया ए करे। बता, ब्याह के रोज रोज होवे सै? हाँ, बात तो तेरी ठीक है। मैं भी आज डीजे बुक करके आण की सोच रहा था, एक दोस्त ने बात करवाई थी। सही है, बंदड़ा तू है तो ब्याह भी तेरी मर्जी तै होणा चाहिए। हाँ, चल ठीक है, फिर बात करूँगा। ठीक सै, बाय। बाबू, डीजे बुक करवाया हूँ मैं, ले पीसे दे किमे। अरे इब्बे क्यों करवा दिया डीजे बुक? तेरी तो हम गोद में लेण की सोच रहे सां। पागल सै के बाबू तू? ज्यूकर जनक का ब्याह करे है ना धूम धड़ाके तै, न्यू ही मेरा कर। अरे जनक का तो न्यू करया था, लोगां जो हमने खा राख्या है, वा उधार सी उतर जाएगी, लोग उलाहने ना देंगे। मन्ने ना बेरा बाबू, मेरे दोस्तां में मेरी के इज्जत रह जाएगी? वे मन्ने बारात में ले जा रहे सैं, वे भी तो बाट देखे हैं, कद सी मेरी बारात में जावें। के बात चाल रही है बाबू? अरे योगी के ब्याह का जिक्रा चाल रहा है, यो न्यू कहो है ब्याह पूरे धूम धड़ाके तै करांगे। ना भाई, इतना जुगाड़ कोनी अपना। पर तेरा भी जुगाड़ कोनी, अच्छी भली नौकरी ला रहा है, फिर भी ये बात करे है। अरे तन्ने अपना ब्याह तो बढ़िया रीति रिवाजां धूम धड़ाका तै कर लिया। भाई मेरी बात ना हो तेरे समझ में, तन्ने तो बाबू ही समझावेगा। बेटा योगी समझ्या कर, मेरे ऊपर पहला ए बहुत घणा कर्जा हो रहा है। तो बाबू मन्ने के कर्जा करवा दिया? मेरे तो ये पहला ही मौका आया है, इसमें ही तुमने हाथ खड़े कर दिए। अरे तू पढ़ाया लिखाया, तेरी डिग्री ताईं पढ़ाई करवा दी, वा के फ्री में होई सै? तेरे जितना आसपास कोई ना पढ़ रहा भाई। तो बाबू सब पढ़ावे हैं अपने बालकां ने। बेटा मेरा ब्योंत कोनी था थम दोनुआं ने पढ़ावण का, फिर भी मन्ने लोगां की खुड पाड़ पाड़ के थम पढ़ाए, थम काबिल बनाए, इब अपने पैरां पर खड़े हो रहे सो ना। अर जनक का तो ब्याह हो गया, अर यो नौकरी भी लाग गया, इब तेरा ब्याह हो जाएगा, अर तावला तू भी नौकरी लाग जाएगा। हाँ भाई, सही कहा है बाबू, अपने ना तो इतनी जमीन है, यो 1.25 किल्ला आवे सै, इसमें इतना कर दिया बाबू ने अपने खातर। बेटा, थम बहुत छोटे थे जब थारी माँ राम ने प्यारी हो गई थी। मन्ने बेरा सै थम क्यूकर दुख सुख पा के मन्ने पाले सो। आज भी मेरे सर पर 8 लाख रुपया का कर्जा सै, अर मैं न्यू सोचूं सूं अक थम इस लायक बन जाओ अर यो लोगां का कर्जा तार द्यो, मेरी भी टेंशन खत्म हो जा। फिर बाबू, इतना कर्जा है तो और 2-3 लाख में के बिजली पड़ जाएगी? थम तो बहाने बना के मन्ने बहकाओ सो, पर मैं मानूं कोनी। मैं तो इसा ब्याह करूंगा, गाम गुआंड में रुक्का पाटेगा। बेटा, 2-3 लाख में के ब्याह हो जाएगा? तन्ने यो काम छोटा सा लागे है। जिस दिन तेरे ऊपर ये घर की जिम्मेवारी आवैंगी ना, उस दिन बेरा पाटेगा तन्ने यो घरवासा के चीज सै। और ठीक कहे है बाबू, योगी तू समझता कोनी, समझ ले। अपने पहले ही कर्जा बहुत घणा हो रहा है, और तू नहीं मान्या तो बाबू ने और कर्जा ठाणा पड़ेगा, और यो कर्जा आपां ने ही तारना पड़ेगा। आप हो जाएगा बाबू सब काम, जब आज तक कोई काम ना रुके तो आगे भी ना रुके। बेटा, इस गाम में मेरा व्यवहार बोल रहा है, नहीं इतना कर्जा कौन किसे ताईं देवे आज के टेम में। 3 लाख तो डॉक्टर के हो रहे सैं, 4 लाख उस कुलदीप के हो रहे सैं, अर 1 लाख आढ़ती के सैं। आढ़ती पै तो घणा कर्जा न्यू ना लेता कि वो ब्याज लेवै सै, अर रामफल डॉक्टर तो मन्नै बिना ब्याज पूंजी दे दे हैं। तो और ले ले बाबू, किम्मे ना होवै, होण दे धमाका। ना मान्नै तू? ना भाई, ब्याह तो ब्याह की ढाल होणा चाहिए। ले बाबू, किमे पीसे दे, मैं डीजे बुक करके आऊंगा और किमे और सामान भी लेणा है। ठीक सै भाई, ना मानता तो ले, इतने ही तो चला लिए इनम काम। ना चलेगा तो यार दोस्तां पै ले ल्यूंगा। बेटा जनक, तेरे धोरै खाते में कितने पैसे पड़े हैं? यो तो ना मान्नै, 5-7 लाख रुपये खर्चा करवा के मान्नेगा। बाबू, मेरे भरोसे ना रहिए, नौकरी लागे मन्नै 6 महीने सारे होए हैं, मन्नै के कमा लिया, और ऊपर तै मन्नै बाइक कढ़वा ली। मेरे भरोसे ना रहिए, मेरे धोरै कुछ ना है। किम्मे भी जमा कोनी कर राखे के? मेरे धोरै तो ये 5-7 हजार बच रहे बाबू, फिर मन्नै भी चाहिए इतने रुपये तो। फल फ्रूट सब्जी भी आवै है घर में, फिर बाइक का तेल भी घलवाऊं सूं। ठीक सै तो बेटा, कुलदीप धोरै फेर बूझ के आऊंगा मैं, जो उस पै ना मिलेंगे तो डॉक्टर धोरै तो जरूर मिल जाएंगे। जाऊंगा मैं। ठीक सै बाबू। बना ली सब्जी? हाँ, कढ़ी बनाई है। के बात हुई? पूछ्या बाबू तै कि गोद में लाओगे के? मन्नै तो बोल दी बाबू तै, बाबू भी न्यू ही कहवै है, पर वो योगी तो ना मान रह्या। उसके भी ब्याह के नां की घणी तावळ हो रही है, किसे की सुणने को तैयार ही कोनी, अपनी मनमर्जी चला रहा है। तो के करां इब, उसकी चाल रही है, वो अपनी चला रह्या है। फिर न्यू क्यों नहीं पूछा कि पैसे कहाँ तै आवेंगे? योगी तो न्यू बोल्या, मन्नै ना बेरा, इतना कर्जा हो रह्या, थोड़ा कर्जा और हो जाएगा, अर के बिजली पड़ जाएगी फिर। तेरे ऊपर तो ना आई होगी बात? बाबू पूछै था मेरे धोरै कितने रुपये ले रहा है, मन्नै तो ऊपर नै हाथ खड़े कर दिए। मन्नै तो कह दी बाबू तै, मेरे धोरै तो 5-7 हजार हैं। और वो असलियत में कितने ले रहे हो थम अकाउंट में? लाख 1.5 लाख तो ऊपर है। अच्छा, फिर एक काम करो, वे मेरे अकाउंट में ट्रांसफर करवा दो, कदे बाबू और योगी सारे पैसे लेके खर्च करवा दे। आइडिया तो तन्नै एक नंबर का दिया है, यो काम तो मैं कल कर दूंगा। हाँ, ठीक सै। और अपने आप ज्यादा खर्च करने की जरूरत कोनी। ठीक सै। ठीक। कुलदीप। हाँ भाई कृष्ण, आजा बैठ भाई। राम राम। राम राम भाई। चाय बनवा दूँ? ना ना, चाह नै तो रहण दे भाई, जिस काम खातर आया हूँ वो काम मैं कर दे। बता भाई, के काम सै? करण जोगा होगा, जरूर करांगे। तन्नै तो बेरा ए है, अपणा छोटे बेटे योगी का ब्याह आ रह्या है, उस खातर किमे पूंजी चाहिए होवेगी। कितने चाहिए भाई? जरूर मदद करूंगा इस टाइम पे तो। भाई कुलदीप, तू तो मेरे हर बार काम आया सै, बस यो और बोझ उतर जे मेरी छाती पर तै, फिर मैं निफरा हो जाऊं। एक बाप आले सारे फर्ज पूरे हो जाएंगे। भाई, काम सब के ना आ जाता, पर तेरा व्यवहार बढ़िया है ना। मेरे धड़े पे तो दुनिया आवै है। बता कितने चाहिए? टोटल 5 एक लाख रुपये चाहिए, बाकी किमे कमी समी पड़ेगी तो इन्ना उन्ना तै कर ल्यूंगा ओळ सोळ। भाई, 5 लाख तो कोनी आए, पर 2-2.5 लाख तो मिल ए जांगे, वो ल्याऊँ सूं मैं। चलो, वे ल्या दे, बाकी इन्ना उन्ना तै मैं और जुगाड़ करूँगा किते। ठीक। ले भाई कृष्ण, ये 2.5 लाख सैं, और गिण ले, मैं तो गिण लिया। अरे ना ना, घरां जाके काढ ल्यूंगा हाथ में के, तू के कम थोड़े देवै था। ना, फिर भी गिण लिए, और किमे कमी समी पावै तो बता दिए। कोई ना भाई, धन्यवाद भाई कुलदीप। कोई बात ना भाई, ठीक सै, राम राम है भाई। ठीक है भाई। ठीक। भाभी। हाँ। खाणा में के बनाया आज? कढ़ी रोटी बनाई है, और के छोले भटूरे बनाऊँ थी? भाभी, कढ़ी में बिल्कुल मजा ना आवे, कुछ और दे खाण नै। अच्छा, और के थारी खातर बूरा भेज दूँ? भेज दे भाभी, मैं तो जमा ए ना नाटूं। तू क्यां नै नाटै था, इब्बे तू कमांदा कोनी है, बेरा कोनी तन्नै घर में के के खर्चा होया करै। भाभी, सवेरे भी याए बात सुणन नै मिली थी, इब फेर याए बात सुणाण लाग गी। तू नू बता, कड़ै गया था? भाभी, एक तो डीजे बुक करके आया हूँ, मेरे दोस्त का जानकार था एक, उसका डीजे है, अपणै सस्ता पड़ जाएगा। और? और तो कुछ कपड़े हैं भाभी जो पसंद करके आया हूँ, और थोड़ा बहुत सामान और है जो बारात में चाह्या करै। देवर, अपणे घर नै देख के खर्चा करे करै। अच्छा भला गोद में लावै थे, लेकिन तू मान्या कोनी। ना मानूं, रोटी खुआ तो खुआ दे, ना मैं बाहर जाऊं। ज्यादा बकवास तो करे कोनी, लाऊं रोटी, इब रोटियां भी बाहर खावेगा। 2 मिनट रुक जा। ले डॉक्टर, दे दे फिर पीसे, जाऊं मैं भी। हाँ काका, तेरा ब्याज धरया। ले, पूरे 3 लाख रुपये हैं, बेशक तै गिण ले। अरे ना ना डॉक्टर, गिणने के थे, तन्ने गिण के दिए हैं। फिर अपना लेन देन कोई पहली बार थोड़ी हो रहा है। काका, तू बेचिंता होकै योगी का ब्याह कर, तेरे पे पीसे हों तो दे दिए, मेरी तरफ से तेरे पे कोई दाब कोनी। हाँ हाँ, वो तो बेरा ए सै डॉक्टर मन्ने, तू तो मेरा हमेशा काम आया सै। फिर पीसे मांगण खातर कदे म्हारे घरां भी ना आया। तो काका, तन्ने कौन सा मौका दिया सै मन्ने घर पे आण का? तन्ने टेम टू टेम पैसे दिए सैं मेरे। बस भाई डॉक्टर, न्यू सै, इसका ब्याह हो जा अर एक बार नौकरी लाग जा, फिर तेरे पीसे तारण में घणा टेम ना लगाऊं। वो तो काका मन्ने बेरा सै, तू बिहार का पक्का है, अर इसे आदमियां का लेन देन करण में स्वाद भी आवै सै। तो भाई डॉक्टर, मेरे कानी कितने रुपये हो गए टोटल तेरे? काका, ब्याह का माहौल सै, तू ब्याह की तैयारी कर, पैसां की टेंशन मत ले। भाई, टेंशन के हो रही, एक ना एक दिन तो देणे ए सैं। जिस दिन देणा हो ना, उस दिन पूछ लिए। चल ठीक सै। ठीक सै। कर ले भाई काम। जनक, ओ जनक। हाँ बाबू। बैठ जा। तू भी आ लिया योगी? हाँ बाबू, बस आकर रोटी ही खाई ही। चलो कोई ना। ले भाई जनक, ये 5.5 लाख रुपये ले आया हूँ टोटल। बहू नै दे दे, ठिकाणा सिर धर लेगी। देख्या बाबू, तू तो ऊँ ही घबरावै था, हो गया ना पीसां का जुगाड़? अरे भाई, अपनी कमाई कोनी, लोगां पै उधार लेके आया सूं, ये उनके उल्टे भी देणे सैं, समझ गया? सब हो जाएगा बाबू, बस तू घबराया ना कर। बाबू, ये किस धोरै लेके आया है तू? जब तक मैं बैठ्या हूँ, थम चिंता ना करो, मैं किस पै ल्याऊँ हूँ, किस पै ना। फेर भी बाबू, हमनै बेरा होणा चाहिए, किस तै कितने देणे हैं अर किस कने कितने लेणे हैं। ठीक सै तो भाई सुण, 6.5 लाख रुपये तो तेरे काका कुलदीप धोरै तै ल्या राखे हैं, अर 6 लाख रुपये डॉक्टर धोरै तै ल्या राखे हैं। टोटल 12.5 लाख रुपये तो ये हो गए, अर आढ़ती का थमनै बेरा ए सै, अर किस धोरै आपां नै लेणे हैं, वे सुण ले। 80,000 तो तेरा मामा ले जा रह्या है, अर भाई 50 हजार रलदू में भी मांगां। ठीक सै बाबू, ले ना, मैं भीतर धर आऊँ हूँ तो। धर आ भाई। ठीक सै बेटा, करो फिर अपणा ब्याह की तैयारी। हाँ बाबू, पीसां का तो जुगाड़ तन्ने कर ए दिया, इब बस तैयारी करण पे हूँ। करो भाई। तमन्ना, तेरा आणा म्हारे घर खातर देख कितना शुभ सै। तेरा आते ही मेरी नौकरी लाग गई। मैं तो पहले ही कह्या करती, एक बार मन्नै आण दो, फिर सब किमे सही कर दूंगी। हाँ, वो तो मन्नै पूरा विश्वास है तेरे पे। तेरा साथ तो मैं बेरा ना कड़े तै कड़े पहुंच जाऊंगा। चालो इब बाहर नै चालो, नहीं रजनी नू कह देगी, इनका तो ब्याह के होया, ये तो कमरा तै बाहर ही ना निकलते। फिर कहण दे, लोग तो बेरा ना के के कहवेंगे। फेर भी 8 बज रहे हैं, मैं भी किमे काम धंधा कै लागूं। ठीक सै, तू कहवै तो ना, मेरा तो जी ना करता। ठीक सै। भाई करसन। हाँ भाई। तेरा भी घरां पै जी ना टिकता। अरे के करूँ भाई, काम तो करणा ही पड़ेगा। अर तड़के तड़क जितना काम बण जाए उतना ए बढ़िया। अच्छा तो गर्मी हो गया है। अरे इब दोनों छोरे ब्याह लिए, इब तो आराम करया करे, सारी जिंदगी कमाया ए सै। भाई आराम करे तो पार क्यूकर पड़ेगी? इब तो बालक सेट करे हैं, तेरे जिसा कर्जा ले राख्या है, वो भी तो तारणा है। कोई ना भाई, वो भी उतर जाएगा। पर इब कै किल्ला खेती कर रहा है? भाई इबकै 20 तो सै, जितना हाड गोडे चाल रहे हैं इतना कमा ल्यूं, फिर किसने खेती करनी है? दोनों छोरे नौकरी लाग गए, उनने करनी होगी, खाण जोगे दाणे करेंगे तो कर लेंगे खेती। हाँ, सुणी थी मन्नै, योगी भी नौकरी लाग गया। हाँ भाई, या तो सुथरी सुण ली राम नै म्हारी। कड़ै मिली भाई नौकरी योगी नै? गुड़गाम में सै कोई बाहर की कंपनी। बढ़िया तनख्वाह सै। सही कह सै भाई, तन्ने भी घणी मेहनत करी है, और हमने तो 20-25 साल हो गए देखते हैं ना, और तेरी मेहनत करी आज बालकां काम आई सै। और तेरी तो घरआली भी तावली गुजर गई थी, बालक होते ही। जब भाई इतना दुख ठाया था भाई, ना तो एकला था, किसे का सहारा ना था। इब देखो इन बालकां का सहारा हो गया तो। अरे छोड़ इन बातां ने, आ इस बहाने थोड़ा जोटा ला लेगा, आ पानी पात पी लेंगे। चल भाई। आ जा। ले, ले दे बैग। लो, और कुछ भूल ना जाइयो। ना भूलूं। और एक बात और, आधी किलो बादाम ले आइयो, बादाम खत्म हो गए। किलो ही ल्या दूं फिर। ना, फिर सबने बेरा लाग जाएगा, सारे खावेंगे। आधी किलो बहुत है, मैं लको के रख लूंगी। ठीक सै, ल्या दूंगा, जाऊँ मैं फिर। ठीक। सुनो हो के? हाँ, सुना। इब काल का आपकी पहली सैलरी आवे ना, तो मेरी भारी सी पाजेब बनवा दियो। ये हल्की है, मन्ने पसंद ना है। तू चिंता ना करे, तू पाजेब की कह है, मैं नेकलेस बनवा दूं तेरा। ना ना, बस पाजेब ही बनवा दियो। बनवा दूंगा। और किस खातर कमाऊं हूँ? तेरे खातर तो कमाऊं हूँ। तेरे ऊपर सब कुछ कुर्बान है मेरा। ज्वाइनिंग कब है आपकी कंपनी में? परसों है, 4 बजे आली बस में जाऊंगा। ठीक सै, आते जाते रहियो, कदे मन्ने भूल जाओ। पागल है के तू? तू कोई भूलण की चीज है? राम राम भाई डॉक्टर। राम राम काका। आज कित की तैयारी कर रखी है? अरे कित ना, आज छुट्टी थी, बोले गाड़ी साफ कर ले। ना, बढ़िया है भाई। सुना काका, कै तरां आणो होयो? अरे मैं तो भाई जो ले रखे हैं, वे लेण आया हूँ पीसे। अरे ठीक करया काका, मन्ने भी थोड़ी पीसे की जरूरत थी। अरे, तेरे धोरे के कमी सै पीसे की, तो ऊपर आला देणिया है भाई। काका, बड़ी अस्पताल खोल रह्यो सूं मैं, अर ले दे के 1 करोड़ रुपया लाग जाएंगे। ये बड़ी सर्जरी उरे हो जाया करेंगे, आपां ने दूर जाण की जरूरत कोनी। चलो, बढ़िया है बात सै भाई, करो उन्नति। अर ये 3 लाख सै भाई डॉक्टर, बाकी अगली फसल पे दे दूंगा। ठीक सै काका, मन्ने भी बिल्डिंग का मटेरियल मंगवाणा सै, ये उसमें काम आ जाएंगे। चलो, ठीक है भाई, चलना। काका, कित जाओ सो, चाय बनवा दी सूं। अरे ना ना, टेम कोन्या भाई। बस बहुत बढ़िया माणस है। इसे माणस बता, कितना बढ़िया व्यवहार है भाई। चलो, एक टीम पर ठीक है। योगी। हाँ भाई। और आ भाई एक बार। हाँ भाई, के कहो थे? कल तेरी सैलरी आई है ना, तो किमे पीसे ल्या के दे भाई मन्ने, बाबू कह सै। भाई मैं क्यूकर दूं? मन्ने नई बाइक लेणी है, नौकरी पे क्यूकर जाऊंगा? डेली बसां में धक्के ना खाए जा मेरे ते। अरे बावली बात क्यों करण लाग रहा है? यो बाबू का सिर कर्जा रहा, यो कौन तारेगा फिर? तू तार भाई, तू बड्डा है, अर वो भी तने 1 साल हो गया नौकरी लाग गया, मन्ने तो 1 महीना सारा होया है। योगी, नू पाछे किस तरह हटे है? ब्याह तो तेरी मर्जी ते होया था, ना तो इतना कर्जा चढ़ा ही कोनी था। भाभी, सारा मेरे सर पे मंडोगे के? कर्जा तो मेरे ब्याह ते पहले भी था, वो किसका था? आए रजनी, तू तो जमा ही चाला पाड़ रही सै। यो इब तो नौकरी लाग गया सै, नया नया ब्याह होया सै। कोई दिन तो सुख तै टेंशन फ्री काट लेण दो हमने। अच्छा, इस योगी की जिद के कारण 10 लाख तै ऊपर खर्चा जा लिया। जिब तो इसने सोची ना है, जब तो यो नू कह था कि आप उतर जागा, आप कोनी उतरे करे, तारना पड़े है। आगी समझ में? हाँ तो एकला ही तारेगा के? इसकी एक सैलरी में उतर गया कर्जा? लाग गए बावली बात करण। भाई योगी, बात इसी है, ना तो तेरे ते एकले ते उतरे, ना मेरे ते एकले ते उतरे यो कर्जा। तो दोनों जणा ने धीरे धीरे करके रुपया बचाणे पड़ेंगे, जब या कहाणी लावा लगेगी। हाँ तो मेरे पे जो बचेगा वो दे दिया करूंगा मैं। आप एक बार आइयो भीतर ने। या बेरा नी भी इसे के पाठ पढ़ावेगी। बेरा ना भाई, के चर्चा करेंगे भी ये। अच्छा सुनो, एक बार तम भी अंदर ने आओ, मन्ने कुछ बात करनी है, उरा कोई सुन लेगा। आ जाओ उठ के ने। मेरी बात सुनो ध्यान तै, इनका आपकी सैलरी रड़क रही सै। एक तो आपकी सैलरी ज्यादा सै जेठ जी तै, दूसरा ये नू चाहवे हैं कर्जा यो ही तार देगा और मेरे पीसे बचे के बचे रह जाएंगे। मैं कित तै तार दूं कर्जा? 10 लाख तै भी ज्यादा रुपये हैं। हाँ, काल नै आपां गुड़गांव में शिफ्ट होगे, प्लाट मकान सब किमे देखणा पड़ेगा। किराए के मकान में कब तक रह लेंगे? जेठ जी की तो नौकरी नजदीक ही सै, मुश्किल तो आपां नै होवेगी। ठीक है या बात, जब काल नै इन पे मकान पे पैसे मांग लिए तो फिर के देवेंगे ये? न्यू कह देंगे तू कमावे है, तेरी कमाई कित जा है। तो आप ही नै आग्गा खातर इब्बे पैसे बचाणे शुरू करने पड़ेंगे। सही कह है, मैं ना दूँ इन तै एक भी पैसा। जै किमे खर्चा पाणी काढ़ के बच गए तो दे दूंगा, ना तो टाल है। हाँ, बस नोए करना सै इब। सुनो, कल्ले लुट के ना बैठ जियो। यो योगी ऐसा ही है, बेफिक्रा सा, इस पर घणा भरोसा ना करियो। बेरा है जिसा है, जाणू मैं इसने, भाई मेरा ऐसा यो। हाँ, जे भी पैसे देंदे दिखा ना, तो थम भी बस अपने हिस्से के दियो, नी टाल मारियो। ठीक सै, न्यू ही करूँगा। इब कितने ले रहे हो तुम अकाउंट में पैसे? थोड़े ही इब तो, 25-30 हजार रुपये। इब जितने भी सै सारे मेरे अकाउंट में ट्रांसफर कर दो, बस अपने धोरै 4-5 हजार रुपये रखो, बाकी मेरे में ट्रांसफर कर दो। ठीक सै, नू बता, तू कितने इकट्ठे कर रही है? मैं तो ले रही हूँ 1,40,000 रुपया, बाकी जोन से इब थम गेरोगे, वे अलग तै जोड़ लियो। ठीक। ठीक है, इब मैं खाणा बनाऊं जाकर। जनक, योगी, अरे सो के कौन सा? हाँ बाबू। हाँ बाबू, बोला तो, के कहो थे? अरे मैं न्यू कहो था, मेरे धोरै बाहर भीतर जाण खातर कपड़े कोन्या, तो एक दो जोड़ी कुर्ते पजामे सिमवा ल्यो, पीसे द्यो किमे। वो बाबू, अगले महीने ले लियो, इब तो सारे खर्च हो गए मेरे पे। बाबू, मेरे धोरै तो बचा है कोनी, सारी सैलरी खर्च हो जाए है। के करो हो भाई थम दोनों? 50,000 रुपया सैलरी तेरी रही, 70,000 तेरी रही, इतने पीसे जावैं कड़ै हैं? इब्बे तो मन्नै कर्जे का एक भी रुपया ना लिया थार धोरै, जो भी तार्या है अपने पीसे का तार्या है। बाबू, किमे बचते तो कोन्या, के करां? इसा तो थम घरां भी कुछ ना जोड़ रहे भाई। घर की रोटी, सब्जी, दाल, बिजली का बिल, यो ही सब इस थारे भरोसे। अरे मन्नै न्यू बताओ, 1,20,000 रुपया आवां महीने आले दिन, इनमें तै किमे ना बच रहे, के करो हो भाई? बाबू, मन्नै तो बाइक की पेमेंट भरी है, बाइक लेनी है। और गुड़गांव में एक कमरा लिया है, वार सवेर होगी तो रुक जाऊं कदे, उसका 2 महीने का रेंट भी दे दिया मैंने। ठीक सै भाई। अरे थम दोनों मिलके मन्नै एक जोड़ी कुर्ता पजामा ना देवा पा रहे, हद सै भाई। अरे थम न्यू सोचो, मैं भी तो एकला था, मन्नै भी तो थारे खातर इतना सब कुछ करया होगा। मैं कोन्या थारे भरोसे, अर आज पाछे थारे ताहीं कहता भी कोन्या किमे। बुड्ढा भी पूरा ड्रामेबाज सै, कर तो के दिया इसने, ताने दे दे मार देगा यो तो। बेरा ना के न्यारा कर दिया, सबके माँ बाप करा करै अपने बालकां खातर। ठीक सै बाबू, अगले महीने ले लियो रुपये। हाँ, अगले महीने की और टोक धरवा दे, ठीक काम चल था। यो भी बाबू वाला हो रहा है घणा। ठीक है बाबू, मन्नै ऑफिस के काम तै एक जरूरी कॉल करना है। तू भी जा भाई, तू क्यों खड़्या है? तन्नै भी काम होगा किमे। ठीक सै। अरे कुलदीप। हाँ भाई। भाई, के ज्ञान है बोड़िया का इबे? भाई, अस्पताल में सै, लंबा इलाज चलेगा। कोई खतरे आली बात तो ना है ना? भाई, इसी बात तो डॉक्टर ने बताई ना किमे। भाई, किमे पीसे धेले की जरूरत हो ना, तो बता दिए मन्नै। भाई, मन्नै जरूरत होगी ना, तो मैं बालकां धोरै मांग लूंगा, तन्नै ना टोकूं। हाँ, या बात भी ठीक सै भाई, जो कुछ सै उनने धोरै सै, मेरे धोरै के पीसे धरे हैं। भाई, इब तो मैं जल्दी में सूं, मैं चालूं। हाँ, ठीक सै, संभाल भाई बालकां नै। ठीक सै भाई। यो भी बेचारा दुखी हो गया, वो बोड़िया बीमार होगी। हाँ ए रजनी, ये बादाम कित तै आए तेरे धोरै? कित हैं बादाम? बादाम तो कोनी। देख लिए मन्नै, लकोण की जरूरत ना सै। इस घर में बादाम भी सै, हमनै तो बेरा ही ना था। मतलब म्हारी गेल्या धुबात करो हो थम। ना ना तमन्ना, ऐसी कोई बात नहीं है। और हम थारी गेल्या धुबात क्यों करेंगे? मतलब कर्जा तारण खातर तो हम पहलम, अर खाण में म्हारा नाम ए कोनी। इसा है, बहुत शर्म आली मैं। ये बादाम मेरे सै, अर खाण आली मैं। पाड़ ले मेरा भुंजड़ पाड़ता हो। अर जे तेरे इतनी खाण की आग लाग रही ना, तो अपने लोग पे मंगा ले, महीने के 70,000 रुपए कमावै। हाँ तो आण दे योगी नै, आज बड़ा मुद्दा बणेगा इस घर में। तेरे बरगी बहुत देखी मैंने मुद्दा बनाण आली। सैनी, के कर रही है? कुछ ना। अरे बावली, के हो गया? क्यूकर शांत बैठी है? इब तक तो मन्नै शक था कि आपणी गेल्या दुबात होण लाग रही है, पर आज मन्नै देख भी लिया। साफ साफ बता, के हो गया? वा रजनी लुक म्ह बादाम खाण लाग रही थी। तन्नै कदे देखे हैं इस घर में बादाम? ना, मन्नै तो कदे बादाम खाए ना। तो बात साफ सै, बेरा ना आपणी गेल्या तै के के करते होंगे वे। तू चाल, आज हिसाब किताब कर देवां। चल। के देखण लाग रहे हो फोन में, इतनी देर होगी? अरे हिसाब मिलाण लाग रहा हूँ, हिसाब ना मिल रहा मेरा। भाई जनक, ये थारी अच्छी बात ना है। के हो गया? भाभी धोरै बादाम कित तै आए अर म्हारे तै लुक म्ह खाओ हो। अरे किसने के खा लिया, मेरे तो समझ में ही ना आ रहा। हाँ जेठ जी, रजनी खाण लाग रही थी। फिर के जुलम हो गया खा लिए तो? मेरे लोग नै ला के दिए थे, मन्नै खा लिए। जे तन्नै भी खाणे हैं तो अपणे लोग पै मंगा ले, हम के नाटैं हैं? अरे बालको, के हो गया? किसा रोला कर रहे हो? बाबू, मेरे भाई अर भाभी लुक म्ह चीज खावैं इस घर में, हमनै आज बेरा लाग गया। हाँ बाबू, कर्जा तारण का टाइम पै योगी अर खाण का टाइम पै ये खुद। जनक बेटा, यो के सुणन लाग रह्या हूँ मैं? बाबू, इब मैं के बताऊँ, घर में पुराणे बादाम पड़े थे, रजनी खावै थी अर आज छोटनी बहू नै देख लिया, यो मामला है सारा। ये तो राई का पहाड़ बनाण लाग रहे हैं, इन्हें तो बहाना चाहिए लड़ने का। खा लिए, खू लिए, बात का पैंडा ही ना छोड़ रहे उसका। कोई ना बेटा योगी अर बहू, थाम भी ल्या के खा लियो, और तो मैं के कहूँ। बाबूजी, आप बात नहीं समझ रहे। हाँ बाबू, म्हारा ना खट्टा हो इब इन गेल्या, हमनै न्यारा कर दे। असली बात तो या है, न्यू क्यों ना कहते कि हमनै न्यारा होणा सै। इब तै पहले तो इसा किमे सोचा ना था, पर इब न्यारे होके ही रहवांगे। अरे के करोगे न्यारे होके? इस परिवार नै पहले ही माणसां टोटा देख्या सै। मुश्किल तै यो परिवार इकट्ठा होया सै, न्यारे क्यों पाटो सो? मत रोको बाबूजी नै, इन्हां जब न्यारा होणा ही है ना, तो होण दो। इन्हें भी पता चल जाएगा न्यारे होके घर की कीमत के होया करै। हाँ बाबू, हमनै इब और कुछ ना कहणा अर ना सुणनी, बस न्यारा कर दे हमनै। भाई, मेरे पै यो जुल्म ना देख्या जा, थमनै जो करणा सै ना, वो कर ल्यो। ठीक सै भाई, कर लिया आधा बाड्डा। ठीक है। कर ले इसनै स्टार्ट जल्दी, 1 घंटा लगा दिया तन्नै। अरे लाग रह्या। लाग रहा। न्यू कोन्या दिख रहा धूप कितनी करड़ी हो रही है। फिर तन्नै चालना जरूरी था इब। जनक बेटा। हाँ काका। तन्नै तो बेरा है बेटा, तेरी काकी बीमार चाल रही घणे दिनां तै। वो पैसे दे देता, किमे मन्नै जरूरत सै, और ऊँ भी थारी उधारी लंबी चाल रही है। काका, पीसे तो कोनी मेरे धोरै एक भी, भीतर योगी है, योगी धोरै ले ल्यो। ठीक सै बेटा। ठीक सै काका। इसके कितने हैं? 1 लाख तै ऊपर हैं, और बाबू नै बेरा है। बात सुण लो, थमनै 1 रुपया भी देण की जरूरत कोनी है। अरे मैं किम्मे भी ना दूँ, क्यों चिंता करे तू? ला जा बैठ। पर तो गर्मी इतनी हो रही है हद से ज्यादा। काका, मेरे धोरै तो जहर खाण के पीसे कोनी, मैं कड़े तै द्यूं, आप जनक धोरै ल्यो। बेटा, जनक बारणै मिला था और उसनै तेरा नाम ले दिया। ना काका, आपका हिसाब किताब मेरे धोरै ना है, के तो जनक जाणै, के बाबू जाणै, मन्नै कुछ ना बेरा इस बारे में। ठीक सै बेटा। यो पीसे मांगै है अपणे धोरै। हाँ। मेरी बात सुणो, 1 रुपया भी देण की जरूरत ना है, अपणी कमाई लोग्गां खातर ना है। तू चिंता ना करै, मैं किसे नै कुछ ना दूँ। काका कृष्ण, घणी करड़ी जरूरत पड़ रही है पैसे की, इब तो दे दे, तेरी बहुत बहुत मेहरबानी होगी। भाई डॉक्टर, इब तो कोन्या पैसे, आगली फसल पै ले लिए, इब तो 1 रुपया भी कोन्या घरां। दिक्कत बेरा सै के है, इब जब पैसा नहीं मिल्या ना, तो पूरा अस्पताल का काम रुक जाएगा। तेरे धोरै कोन्या तो तेरे बालकां धोरै ले ले, वे लाग रही नौकरी दोनों। चल ठीक सै, तू बैठ 2 मिनट, मैं वो जाके आऊँ भीतर। हाँ, करवा काका दिखा, बहुत जरूरत सै पैसा की। बेटा जनक, योगी, अरे कित सो? हाँ बाबू। हाँ बाबू। हाँ भाई, अरे ये कर्जदार मेरे सिर पै आके बैठे, थाम तो कमावण भी लाग गए, कद बड़े होगे रे? इब तो मेरा इन जिम्मेवारियां तै पंडा छुटवा द्यो। बाबू, मेरे धोरै तो पैसे कोनी, ना तो मैं 1 मिनट में दे देता। अरे बाबू, मन्नै गाड़ी की बुकिंग कर दी, ना मैं भी दे देता। अरे थारे धोरै कदे पैसे होवे भी गे के ना, एक मैं था, एक फूटी कौड़ी भी ना थी मेरे धोरै, फिर भी थारा पालन पोषण अमीर घर आले बालकां ढाळ करया सै। जब उस टाइम मैं भी न्यू कह देता अक मेरे धोरै तो किमे कोन्या, तो आज थाम कितै दिहाड़ी मजदूरी कर रहे होते। देख बाबू, सारा कर्जा इसकी वजह तै होया है। अरे बाकी का जो कर्जा है ना, उसनै यो तारेगा। अच्छा, मेरी वजह तै? ले लिए मेरे धोरै तै चेक। 8 लाख तले तो बाबू पहले ही दे राख्या तन्नै। इब थाम मन्नै न्यू बताओ, यो कर्जा तारो भी गे के ना? ठीक सै बेटा, थाम खुश रहो। आज तै आग्गै मैं थारे धोरै एक पैसा भी ना मांगू। मैं डॉक्टर, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, बस थोड़े ही दिन की मोहलत और दे दे, मैं तेरे सारे रुपये लौटा दूंगा। ठीक सै काका, जो थोड़ा टाइम मांगे सै तो ले ले, पण इब घणे टाइम पे पहुंचा दियो पैसा। भाई बिल्कुल, जितनी जल्दी होगी उतनी जल्दी पैसे लौटाऊंगा, थोड़ा टाइम दे दे बस। ठीक सै काका, मैं चालू हूँ। राम ठीक। राम। राम राम भाई। भाई, यो कर्जा तो तारे उतरेगा। एक काम करूँ हूँ, यो 1.25 किल्ला है ना, इसने बेच दियो। हाँ? ना, ना, ना कृष्ण, यो काम नहीं होगा। अरे तन्नै सदा कमाया सै, कदे घटाया कोन्या। बालकां की जमीन घटण नहीं दूंगा, और किमे करणा पड़ेगा। धीरे धीरे चाल, उरे तक ध्यान करके चालिए, आराम से टेक पैर। बस। चल। दो भी है ना। कोई नहीं। लेट जा। जूती काढ दे। लेट जा भाई। ठीक सै? भाई। हाँ भाई। आंदा जांदा रही मेरे धोरै। कोई बात ना भाई, चिंता ना करे ना, मैं दमाड़ा धरूंगा तन्नै। अरे एक काम और करिए। हाँ, बता। इस बात का मेरे बालकां नै बेरा पाटना चाहिए, ठीक सै? बालकां नै? चल तू चिंता ना करे ने, मैं कोनी बताऊंगा, ठीक सै? और वो डॉक्टर? डॉक्टर भी ना बतावे। ठीक सै तो भाई, इब आराम कर ले और देखे दवाई टाइम पे लेता रहिए। ठीक सै भाई। ठीक भाई। रजनी। हाँ जी। हाँ, तन्नै तेरा अकाउंट चेक करया? क्यों, क्या हो गया? आज मैंने पूरे 1 लाख रुपए जमा करवा दिए उसमें। अच्छा, अरे वाह, ये तो बहुत अच्छी बात है। अब मेरे अकाउंट में पूरे 2.5 लाख रुपए हो गए। क्या मैं भी एक सोने की चैन बनवा लूं? बनवा ले, तन्ने कौन नाटे है बता? आप कितने अच्छे हो जी। यार, तेरे खातर कमाऊं हूँ, और अपना कौन है? तमन्ना। हाँ। एक खुशखबरी है। बताओ फिर, लेट क्यों कर रहे हो? गुड़गांव में एक फ्लैट देख्या है, तन्ने बहुत पसंद आओगा वो फ्लैट। इतने रुपये कड़े ते ल्याए? 4 लाख रुपये थे मेरे धोरे, बयाना भर दिया, बाकी लोन करवा लिया, किस्त भरते रहेंगे। चलो, मेरा एक सपना तो पूरा होया। चिंता ना करे, अगली साल गाड़ी भी ले लेंगे। कृष्ण भाई, घणा ना हांड्या कर। ठीक। अरे कड़ै हांडूं हूँ मैं भाई। बैठ जा। इब्बे गया था। न्यू सै, देख आराम करेगा ना, जब तावड़ा बावड़ेगा। भाई, आराम तो ऊपर आला करेगा। ऐसा मारा क्यों बोला? कृष्ण? क्या हो गया? अरे क्या हो गया कृष्ण? हे भगवान, डॉक्टर ल्याऊं बुला के मैं। ओहो, डॉक्टर साहब, आप पूरा मिल गया। एक बार तावला चलो। क्या हो गया? वो कृष्ण बेहोश हो गया, बेरा कोनी के हो गया। देख डॉक्टर, तावला देख, मैं इतने गाड़ी वाले धोरै फोन करूँ। काका रुक जा, मत करे फोन। क्या हो गया? इसकी तो सांस पूरी हो ली है। सांस पूरी हो ली है? हे भगवान, यो क्या करया? कृष्ण, कृष्ण, कृष्ण भाई, भाई कृष्ण, अरे तू ना करे मेरा भाई। क्या हो गया बाबू? भाई कृष्ण। बाबू। अरे आँख खोल भाई। क्या हो गया काका? भाई जनक, तेरे बाबू का अटैक आया सै, सांस पूरी हो ली इसके। बाबू। बाबू जी। बाबू। बाबू। अरे इब के तम बाबू बाबू रोओ सो? हरामजादा, थारी वजह तै मरया सै यो, तमने मारा सै, नहीं आज यो जीवता होता। काका, हमने के करे है? हम तो धोरै भी ना थे बाबू के। अरे या ए तो बात थी, तम इसके धोरै होते भी धोरै ना थे। के नहीं करया करता थारे खातर यो, थारे खातर जान दिया करता यो, और आज थारे खातर जान दे गया यो। के मतलब काका? डॉक्टर साहब, बताइए ना सारी बात। जनक, काका ने अपनी किडनी बेच दी म्हारा कर्जा तारण खातर। मेरे अस्पताल में एक अमीर आदमी ने किडनी की जरूरत थी और तेरे बाबू ने पैसा की जरूरत थी। उस किडनी के बदले 8 लाख रुपए दिए थे और उस तै तेरे बाबू ने म्हारा कर्जा तारया। के? बाबू, यो के करया तने? यो तो बहुत बड़ा पाप हो गया म्हारे पे। जे हम बाबू का कर्जा तार देते तो आज बाबू म्हारे धोरै होता। तम तो अपने पैसां पै ऐश करते रहे, पर यो आदमी पूरी जिंदगी कमाया था, एक दिन भी ऐश ना कर पाया, जबकि इसकी औलाद की कमाई 1.25 लाख रुपए थी। अरे 1.25 लाख कमाण जोगे सै बनाए थे तम, ना थारे पल्ले के था। हाँ काका, मेरे बाबू की मौत के जिम्मेदार हम सां। इसा कोई ना करियो रे, कोई ना करियो। हे भगवान, ऐसे बापू का साया हर औलाद के सिर पे हो। जीते जी बाबू की कदर कद्दे ना करी हमने, हम खुद में ही उलझे रहे, सदा अपनी सोची। और बाबू ने सदा म्हारी सोची, अपनी तो कदे सोची ही ना। बाबू, बाबू। बाबू, बाबू, अब ले माफ कर दिए, जे माफ कर सके तो। लो चा। एक कप बनाई थी के? हाँ माँ। मैं कोन दिखी? या चा बना राखी है। जा तावली भर ले। बहू के सै, निरभाग हाथ लागी म्हारे तो। बेरा ना के हाल होगा इस घर का। तू मेरे आगे घणी जबान ना लड़ावे, ना करवा दूंगी पीहर का टूर। चल भीतर नै हो ले। ठीक सै जी, आप चले जाओ, मैं मेरे भाई कन फोन कर दूंगी, वो आपने लेण आ जावेगा। बेरा नहीं इस बहू ने कद अकल आवैगी। बता, यो कोई उठण का टेम सै? इब इसकी चाह की बाट में बैठ्या रहो। हे तमन्ना, हे कित बड़ रही सै? कित मर गई है? चाह बनाण लाग रही सूं माँ। कै दिन और लागेंगे? टेम भी देख लिया करे। बस आई माँ। बेरा नहीं या बहू इस घर ने संभाल पावेगी कि नहीं। छोरा तो था ए शराबी, ऊपर तै इस बहू में भी खराबी। लो माँ जी। सुक्की चाह प्या के मेरा कालजा फूकेगी के? तन्ने न्यू बेरा, अगर मैं सवेरे सवेरे सुक्की चाह ना पीऊँ, किमे खाण का कोनी ल्या सके थी? माँ जी, रात की रोटी तो बची कोन्या, अर सबेर की बणी ना है। अच्छा, रोटी भी पूरी गिण गिण के पाओ के? क्या ना कोई माणस सवेरे एक आधी रोटी खा ले? किमे और होगा, बिस्कुट नमकीन, वो ल्या दे। ना माँ, कुछ भी कोन्या। वो बलमत होर के तो लाडू अर मट्ठी आए थे, उन म्ह तै ल्या किमे। माँ, वे तो काल ए खत्म हो लिए। हे भगवान, बेरा ना इस बहू बेट्यां के राज में किमे खाण नै मिलेगा कि ना। जा इब, के खड़ी खड़ी देखे मेरे मुंह कानी। हे राम, यो घर भी तेरे भरोसे था। बड्डा बेटा तो किमे काम का सै कोनी, ना बहू में दो दाणे। छोटा बेटा ब्याह जागा, जब देखो कदे सुख होगा कि ना। सारी जिंदगी न्यूए दुख भोगणे सैं। माँ, आज तन्नै चाय ना पी है, तू तो 7 बजे पी लिया करे। अरे बेटा, मैं तो 4 बजे पी ल्यूं, पर कोई बना के देणिया तो हो। क्यों? मेरे लिए भाभी क्यां में आध है सारी आध? हाँ, 8 बजे तो सुत्ती उठी सै मन्नो। माँ नै 7 बजे चा कौण देवै था? ऊपर तै ना गेल्यां कुछ खाण नै दिया, सब किमे खत्म हो रहा इस घर में। अच्छा, मेरे लिए भाभी न्यू तो ना सोच रही है अक भाई तो ध्यान देता ना उस पे, इसका मतलब जो मन में आवै वो करे। बेरा ना भाई, के चल रहा उसके दिमाग में, वाए जाणे। मन्नै तो कृष्ण ब्याह का कोई भी सुख ना मिल्या, बस एक रोटी पोण तै पंडा छुट रहा है, और कोई सुख नहीं। कोई ना माँ, मैं जा खींचूं मेरे लिए भाभी नै। भाभी। हाँ। के है? कड़े ध्यान रहे तेरा? तन्नै न्यू तो बेरा होणा चाहिए, माँ सुबह कै बजे चाय पिया करे। देवर, रात नै लेट सोई थी अर सिर में दर्द था, ज्यादा टेबलेट लेके सो गई अर आंख भी लेट खुली, तो चाह नै वार होगी। भाभी, तेरे माँ बाप नै तेरे तै थोड़े से भी संस्कार ना दिए के? तेरे माँ बाप नै कम तै कम न्यू तो सिखाणा चाहिए कि संस्कारी बहू के के गुण होवै सै अर उसका के फर्ज होवै घर में। देवर, मैं अपणी तरफ तै सारी कोशिश करूँ हूँ कि सबका ख्याल रखूँ, पर सारी चीज मेरे बस में ना है। कुछ भी हो भाभी, मेरे माँ बाबू नै कोई दुख नहीं होणा चाहिए, समझ गई? ले न्यू कर, इब चाय और दो परांठा ल्या दे मेरे कमरे में। देवर, रोटी तो बणाई ना है इब्बे। के है भाभी यो, किसे नै भी कुछ भी टाइम पर ना मिल रहा। योगी, 10 मिनट रुक जा बस, मैं इब्बे बणा दूँ हूँ। इब तो रुकणा ही पड़ेगा, और कोई चारा थोड़ी है। ल्या दिए, कमरे में ही हूँ मैं। ठीक सै। ले भाई, सवेरे सवेरे दारू पीण का मजा ही न्यारा हो है। पेट के सारे कीड़े मर जाएं। लोग तो चाह का ऊँ ल्यार सा कर रहे हैं। ले बेटे कृष्ण, या थोड़ी बच रही है ना, खत्म कर दी हूँ, सांझ नई ले आवांगे। ये क्या है, इसमें उठे। खत्म हो गई नमकीन भी। सही है। ले भाई, गेहूं बिलावणी आए जाएंगे दो चार दिन में। ओ तेरी के, यो कमीन तड़के तड़के उरे के दारू खोली बैठा रहे। हाँ रे कृष्ण, तेरी जमा ए शर्म भाजगी, तड़के तड़के मूत के गिटन लाग रहा। ओ बाबू, राम राम। और इसे तेरी राम राम, तड़के तड़के राम का नाम लिया करे, तू दारू खोल के बैठ गया उरे बोतल ने। बाबू, के करूं मैं, कोन्या बस चाले मेरा, ललक सी लाग जा दारू के, कोन्या डटया जाता पिए बिना। अरे इब तो छोड़ दे इसने, इब तो तेरा ब्याह भी हो लिया, अपना घर बार संभाल ले। अक म्हारी किस्मत में बुढ़ापे में भी दुख देखना लिख्या सै। बाबू, दारू देखे बाद मैं बेबस हो जाऊँ हूँ, के करूँ? या दारू मन्ने न्यू खींचे है, जरूर लोह ने चुम्बक खींचा करे ना, न्यू मन्ने अपनी ओर खींचे है। इसी बात ना है कि मैं दारू छोड़ना ही ना चाहता, मैं छोड़ना चाहूँ हूँ, पर मैं छोड़ नहीं पा रहा, के करूँ? तेरे ये डायलॉग सुनते सुनते 2 साल हो लिए मन्ने, कुछ कोनी छोड़ना चाहता तू। खड़े हो अर घर का ही ना हो ले बोल बाला। जाऊँ हूँ बाबू, जाऊँ हूँ। हे भगवान, बेरा ना के होगा इस घर का म्हारे का। मन्ने तो लुक्खी सुक्खी खा के कर लिया था गुजारा, इब ये बेरा ना किसी की सलाह बैठावेंगे। देखी जागी भगवान, जो किमे होगी वो। तमल्ली, तमल्ली, कड़े पड़ रही है? आज तड़के तड़क फेर पी आए आप। आप तो खेत में गए थे पाणी संभालण। अरे बेटी, यो क्यां का पाणी संभाळै था? पहले यो दारू में धुत हो रह्या सै। बाबू, पहले मैं पाणी संभाल गया हूँ, पाछे पी है दारू मन्नै। हाँ, यो तो तन्नै बहुत बड़ा एहसान कर दिया, बाद में पी के। कोई बात ना बाबू, बैठो आप, मैं चा लेके आऊँ हूँ। बेटी, चा तो मैं पाछे पिया करूंगा, तड़के तड़क मन्नै दो गरम पाणी का गिलास प्या दिया कर। ठीक है बाबूजी, मैं गरम पाणी करके ल्याऊँ हूँ, चा आपका मन हो जब पी लियो। ठीक सै बेटा, लिया। अर इसकै पाणी घाल दे, नहा ले, अर इसके लत्ते भी बदलवा दिए, सड़न लाग रह्या सै। ठीक सै बाबूजी। तो सुन, रोटी बना ली के? रोटी खाण की सोधी सै थमनै? मत ना इस दारू नै मेरी सौतन बणाओ, मान जाओ, छोड़ दो या दारू। भागवान, तेरी कसम, मैं इस दारू नै छोड़ना चाहूँ हूँ, तो या सुसरी मन्नै छोड़ना ही ना चाहवै, के करूँ बता मैं? हाँ, मेरी कसम खा के मार दो मन्नै। इसा कुछ ना है, आदमी चाहो तो के नहीं कर सकता, बस थोड़ा सा कंट्रोल ही तो करना सै। जै तू छुड़वा सकै भागवान, तो तू छुड़वा दे, मैं तो तेरी मान ल्यूंगा। ज्यूकर तू कहोगे ना, न्यू ही करूंगा। जै मेरी मान ले, तो क्यां नै इतनी बात होवे। न्यू कर, जा चूल्हा धोरै बैठ जा, मैं बाबू नै पाणी दे आऊँ हूँ। ठीक। मन्नै इसा लागै सै, इस किरसन का घर बसै कोनी। पाणी देण गया था खेत में अर बोतल खोली बैठ्या सै। ठीक है, यो घर तो भी राम भरोसा सै, ना छोरा काम का, ना बहू काम की। क्यों, बहू में के कमी सै? अच्छा, तन्नै छोरे छोरे की कमी दिखै सै, बहू में किमे खराबी है ना दिखै? के खराबी सै बहू में? बेचारी सारा दिन तो काम कै लागी रह सै, ना फालतू किसे तै बोलती, ना घर तै बाहर जाती, बेचारी सारा दिन काम कै लागी रह सै। अच्छा, मन्नै नू बता, बहू नै तेरे तै इसा के घोल के प्या दिया? तन्नै तो बहू की तारीफ की जमा तूड़ी सी उड़ा दी। मन्नै बेचारी के घोल के प्यावै थी? सुथरी ढाळ मेरे तै बात करै सै, सुथरी ढाळ सेवा करै सै, जो दिख्या वो ही बताया मन्नै तो। फेर तो न्यू कर, अपणी आँख्यां का इलाज करवा ले किते, तन्नै दिखणा बंद हो गया, बुढ़ापा आ गया तेरे में। ले, हद होगी, या भी कोई बात हुई? के कमी सै अपनी बहू में? बात इसी सै, तू सै बहू का सुसरा, अर तू तो दूर दूर रहवै सै। मैं सासू सूं, मन्नै उसकी रग रग का बेरा सै। एक भी काम टेम पर ना करै अर ना टेम सर उठै। काम की माड़ी सै, 5 मिनट के काम में 50 मिनट लगावैगी। तू बावली सै, तेरा बेटा तो ठीक सै, वारी करो, समेरी करो, बढ़िया है, तेरा काम तै पेंडा छूट रह्या सै। हाँ, मेरा जी जाणै सै, जिसा काम तै पेंडा छूट रह्या है। ले बेटा। न्यू कर, घर का काम निमट गया हो ना, तो घेर कानी गेड़ा मार्या, भैंसां का गोबर टाल दिए। दिन में एक आधी पड़ोसन नै कट्ठी करके ना, अर बिटोड़ा कै लगवा दूंगी। ठीक सै माँ जी। थोड़ा सा नरमाई तै करवा लिया कर, यो सारा घर भी इस्से बहू पै टिक रह्या सै। अच्छा, हम मर गए के? अरे, हम सारी उम्र करे जाएं के? किमे बालकां की भी जिम्मेवारी हो सै। बालक जिम्मेदारी संभालण लायक हो, जिब्बे तो जिम्मेदारी संभालेगा। टेम गैल सब ठीक हो जाएगा। गादड़ की ताव तै बेर ना पाक्या करें। आदमी नै टेम के हिसाब तै चालना चाहिए। देखी जाएगी, बेरा ना के रहेगा। देखी के जागी, सब ठीक होएगा। तू इस बहू कै घणी गैल ना पड़्या कर। हाँ, मैं पड़ूं सबकै गैल। बोल्या काम की कह दे ना, तो वो माँ का मारण लग ग्या करै। तेरे सारे हाण न्यू रहे सै, थोड़ा बहुत खुद भी कर लिया कर। भाभी। हाँ। के करे है? किमे ना, तेरे भाई की रोटी बणाऊं सूं, खेत में दे के आणी है। न्यू कर, रोटी पाछै बणाइए, मेरे जूते धो दे, दिन में सूख जाएंगे, मन्नै सांझ एक ब्याह में जाणा है। ठीक सै देवर, धो दूंगी। हाँ, और बढ़िया धो दिए, कदे वही फॉर्मेलिटी कर दे ना। ना ना, बढ़िया ही धोऊंगी। ठीक सै, मैं जाऊँ, बाइक की सर्विस करवाणी। 10 बजण नै हो रहे हैं, कदे रोटियां नै वार हो जा, तावली सी धो के सुखा दूं इन्नै। आए तमन्ना। हाँ माँ। सारी दुनिया में घणा काम तू ए करे के? के बात होगी माँ? वो गोबर कोन टाल गई डांगरियां का? माँ, गोबर तो मैं टाल के ही आई थी। फिर वो मन्नै सरका दिया डांगरां तळै उल्टा। जाके देख्या, के दिन का राख्या डांगरां नै गोबर का काट काट के नै। माँ जी, फेर दोबारा कर दिया होगा उनने गोबर, मैं तो कर आई थी अपना काम। अच्छा, मन्ने घणी चराण की जरूरत ना है, तेरे बरगी घणी ए खिलाई है मन्ने। काम करे ना तो ढंग तै कर लिया कर, ना यो राह पड़्या, लिकड़ जा उरे तै। ना माँ जी, कित जाऊंगी मैं, मेरा भी तो घर होगा यो। हाँ, तेरे नाम हो ली रजिस्ट्री इस घर की। तेरे माँ बाप ने किमे सिखाया सै के नहीं? काम करण का तरीका ए कोनी तने। म्हारे बात ना धर धर के ने। मुँह देख क्यूकर करे बे? कोई ना माँ, मैं इब जाके गेर आऊंगी गोबर। जा तावली भर ले। बहू के सै, निरभाग हाथ लागी म्हारे तो। बेरा ना के हाल होगा इस घर का। आ जाओ, रोटी खा लो। आया। मन्ने नू काम करते बहुत बढ़िया लागो सो। अर जे नू ही बिना दारू पिए काम करते रहो ना, तो घर में कलेश ही ना हो। अरे दारू की ललक इसी हो सै, इब ना छूटती तो ना छूटती। बता मैं के करूँ इसमें? कोई ना, दारू छुड़वाण का भी इंतजाम कर लिया मन्ने। वो क्यूकर रे? मेरे भाई ने बताया सै, म्हारे गाम में दे सै एक देसी दवाई, कईयां की छूट ली दारू म्हारे गाम में। अच्छा, चलो कोई ना, उसकी भी दवाई लेके देख ल्यूँगा, जे तू कहवे है तो। आज यो खेत का काम निपटा ल्यो, फिर काल चाल पड़ांगे। तू भी गैल चल रही के? हाँ, इस बहाने मैं भी मिल आऊंगी। चल ठीक सै, चल पड़िए। ठीक सै, इबे रोटी खा ल्यो, नहीं ठंडी हो जाएंगी। इब ताईं के गरम रह रही होंगी, ठंडी होगी होंगी। गरम ही सै, पोंदे ही लेके आई हूँ। ले आ तो। ले, मन्ने दे, मैं खोलूँ। अरे यार, ये भाभी कोई काम ढंग तै ना कर सके। यो जूता तो इब भी गंदा पड़्या है एक। भाभी, तेरी काम करण की नीत सै, एक काम भी ठीक तै ना करती। के हो गया देवर? ये जूता देख, इब भी गंदा पड़्या है, धोया था कि ना? मन्ने तो दोनों धो के सुखाए थे। अच्छा, तो मैं जानबूझ के गंदा कर लिया इसने? मैं नू तो ना कहती देवर। बस भाभी, तू रहण दे। ले योगी, मन्ने दे, मैं इब साफ कर दूँ। मैं आप कर ल्यूँगा। बाबू, के कर रहा है बाबू? अरे, यो तो पंप उराण धरूँ था मैं, पर तू न्यू बता आज बैंक में गया था कि नहीं? खात बटण लाग रह्या है बैंक में आज। ना बाबू, मैं तो खेत में तै आया हूँ, मन्ने ना बेरा। अरे, 11 बजे का खात बटण लाग रह्या सै, तन्ने क्यों कोनी बेरा भाई? तो ठीक सै, तो इब जाके आऊँ हूँ, देख ल्यूँ हूँ बटा है कि ना। तावळा जा, जै खात खत्म हो गया ना, तो फिर कई दिन इंतजार करना पड़ेगा। बाबू, फेर आ जाएगा खात, अर जब बटणा बंद हो गया, तो उसने कह आऊँगा, अपने 10 कट्टे राख देगा, फेर जाके ठा ल्यावांगे। अरे फेर में फेर ए सै, अरे इसे भले वो बैंक आले कोनी, तेरे कह्यां तै तेरे कट्टे राख देंगे। आज जाके लिया। ठीक सै, तो फिर मैं इब जाऊँ हूँ। देखे, सीधा बैंक में चल्या जाइए, जा। भाई, कल मैं और तेरे जीजा घर नै आवांगे। हाँ, आ जियो बेबे, मिलो फेटो, और जब तक थारा जी करे जब तक रुक भी जियो, थारा ही तो घर सै। ना भाई, इतनी फुर्सत में कोनी आते हम। और कुकर आओ सो फिर? भाई, मैं तो तेरे जीजा नै दवाई दुआण आऊँ सूं। अच्छा, अपणे गाम में कौन सी इसी दवाई मिले सै जो उड़े ना मिलती? भाई, वो अपणा गाम में दारू छोड़ण की दवाई दे है ना, उड़े आवांगे मैं अर तेरे जीजा, तो नू सोची मैं थारे तै भी मिल जाऊंगी। अच्छा, नू बता, जीजा घणी पियो सै के दारू, ना छोड़ता के? ना पूछ रे, वो छोड़ण की भी कहवै सै अर छोड़ता भी कोनी, अर जे छोड़ भी देवै तो कोई न कोई पिया जावै सै। अच्छा बेबे, ठीक सै, काल आ जियो अर फोन कर लियो आओ जब। ठीक सै भाई, माँ अर बाबू नै बता दिए, मैं आऊंगी। ठीक है बेबे, बता दूंगा मैं जरूर। अरे कमीने, फिर पिया तू? अरे तू नहीं सुधरे, कुत्ते की पूंछ अर तू दोनों एक माजने के सो, कद्दे सीधे नहीं हो सकते। मैं के पी रहा हूँ, तन्ने वो लगे है। अच्छा, किसने बेवकूफ बनाओ सै? तेरे माँ बाप सां हम। अरे, मेरी कोख तै जन्म लेगे अर मन्ने ही पागल बनावे है। आंधा आदमी न्यू बता दे अक तू दारू पी रहा सै। माँ, बाबू, मैं पी रहा हूँ, लेकिन घणे थोड़े पी रहा हूँ, थोड़ी पी है। अरे, तू भेज्या था बैंक में खात लेण, अर जा पहुंचा ठेके पे, ओड बड़ा हो रहा, तेरे मासो शर्म कोनी के? इसके लक्षण देख ले, इन लखणे तै किते एकला घालण जोगा न छोड़ण जोगा एकला। अरे भाई, न्यू क्यूकर? तेरे तै तो खड़्या भी कोनी रह जा रहा, इतनी घणी पीणी जरूरी थी? अरे योगी, तू भी बात मारे है के मेरे पे? तू छोटा है मेरे तै, मैं बड़ा भाई हूँ तेरा। क्यां का बड़ा भाई सै? कई चीज की जिम्मेवारी ले रहा है? ऊँ तन्ने बड़ा बनण का शौक सै। उम्र में बड़ा होया तो कोई बड़ा ना होया करता। बड़ा होवै सै आदमी अपणे कर्मां तै, संस्कारां तै, ठीक सै, जिम्मेवारी निभाण तै। ले रहा है इनमें तै कोई चीज तू? करया है तन्ने कुछ? अरे बेटा योगी, क्यां नै माथा मारे सै इसके गेले? इन्ने पड़्या रहण दे, इसकी बन्नो आपे संभाल लेगी इसने। यो के पराया सै, अक बहू पराई सै? किसी बात करे सै तू? हम रहे इसके माँ बाप। बाबू, इसका तो रोज का काम हो गया, न्यू के पार पड़ेगी? योगी, इनकी दारू मैं छुटवाऊंगी। अच्छा, तू कैसा मंत्र मार देगी जो तेरे कहे तै दारू छोड़ देगा यो? माँ जी, म्हारे गाम में एक दारू छोड़ण की दवाई दे सै, इनकी दवाई ल्यावांगे हम उत्तै। अच्छा, अर तन्ने के लागे यो दारू छोड़ देगा? माँ, म्हारे गाम में कईयां नै ली थी वा दवाई, अर उननै दारू छोड़ भी दी। उम्मीद तो कर ही सकां हां, के बेरो इन पै भी काम कर जा वा दवाई। ठीक सै बेटी, मंगवा ले तू वा दवाई, दिखां किसे तरह यो ऊँ जहर नै छोड़ दे तो, अर यो ढूंढ बसा बसाया रह जा। जा, ले जा इसने भीतर, रोटी पाणी खुआ दे। चलो जी। स्याणे, मेरा बिल्कुल मूड नहीं था दारू पीण का, प्या दी धक्के तै। चलो, चलो जी। अच्छा, धक्के तै कोई हमने को प्यावे नै? माँ, मैं तो ब्याह करवाते ही न्यारा होऊंगा, मेरी पार ना पड़े इन गेल्यां। अरे तू पहले ब्याह तो करवा ले, न्यारा होण की पाछे सोच लिए। सही कह सै यो छोरा, तेरे क्यों सूल सी चुभे सै? दोनों के दोनों निकम्मे हैं ये धणी बीर। हाँ, तन्ने तो मौका चाहिए इनकी बुराई करण का, जिसे भी सै दोनों अपणे सै, अर बहू तो घणी बढ़िया सै। देख ले रे योगी, इसने बहू घणी बढ़िया लागे सै। कुछ कोन्या बाबू, तेरी स्यामी अच्छी बन के दिखावे है। भाई, मैं भी इस्से गाम में रहूं सूं, मन्ने तो औरां की ढाल किते सुनी ना, अक किसे के लड़ती हो या सासू पै ठा लिया हो या सुसरे नै आंख दिखामती हो, बेचारी लागी रहे सै सारे दिन काम के, काम नै भी कोनी नाटती, अर मन्ने तो उल्टी बोलती भी ना सुनी सास ताई। हाँ, इनके अलावा और भी खराबी होया करे माणस में। हमने तो कोनी देखी वे। बाबू, माँ, थम ना लड़न लाग जियो। ना भाई, मैं तो कोनी बोलूं, या ले, चुप सूं, या धरी मन्ने मुंह पै आंगली। हाँ, तू तो यो ही जाणे सै, मुंह पै आंगली, सारी बात कह गया, अर फिर मुंह पै आंगली धर ली। ठीक सै बाबू। कर ले भाई तू तेरा काम। अरे आ जा नी बे, के रह गया? आण तो लाग रही, थारे भी तसल्ली ना रहे एक मिनट की भी। रोटियां डक आई सूं, लेट तक गरम रह जाएंगी। आज जाण की तावळ में जल्दी बणा दी थी। माँ बाबू नै और योगी नै रोटी ना खाई सै। चाल इब तावळे चाल, थारे घरां भी जाणा है, उड़ै भी सब तै मिल के आणा पड़ेगा। तो इब जाऊंगी तो मिल के तो आऊंगी। चाल इब। अरे कित सिंगर रहे हो लोग लुगाई, घर तै भाजो हो के? माँ, तू भी बेरा ना के के बके जावे है। बिना बूझे घर तै जाओगे तो न्यू कहा जागा। माँ, इनने दवाई दुआ के ल्याऊं सूं दारू छुड़वाण की। फिर दोनों के करोगे? दवाई तू लेगी कि यो लेगा? न्यू कह दे ना, घर क्यां तै मिलण नै जी करे सै। तू चल्या जा रे, इसने छोड़ जा, घर का काम कौन करेगा? माँ, सवेरे का सारा काम कर लिया इसने, सांझ का आके कर लेगी। अरे दिन में के काम कोनी, डांगर ढोर की कौन करेगा? ना तो मेरे पे काम बने, ना तेरे बाबू पे। अर योगी बाहर जा रहा सै, के बेरा कोड बर आवैगा। माँ, मैं मेरे गांव तो जा ही रही सूं, मेरे माँ बाबू और मेरे भाई तै और मिल आऊंगी। तू मेरे आगे घणी जबान ना लड़ावे, ना करवा दूंगी पीहर का टूर। चल भीतर नै हो ले। ठीक सै जी, आप चले जाओ, मैं मेरे भाई कन फोन कर दूंगी, वो आपने लेण आ जावैगा। माँ, यो अच्छा करया तने। तू मने अच्छा न्याऊ का ज्ञान देने की जरूरत ना है, दवाई लेनी है तने, चल्या जा। ठीक है, छोड़ दे तो इसने कड़वा पानी ने। ये समझाऊंगी। बेबे का फोन आया, आज आवण की कहे थी। हेलो भाई। हाँ तमन्ना। भाई, मैं तो ना आण पाई, मेरी तबीयत खराब होगी। तेरा जीजा चाल पड़या सै, उसने दवाई दुआ लेइए। क्यों, तेरा क्या हो गया? बस भाई, हल्का सा बुखार है। ठीक सै, तू चिंता ना कर, मैं दुआ ल्याऊँ आपे ही दवाई। भाभी, एक कप चाय बना दे मेरे खातर इब्बे। बनाऊं। माँ, तू कड़े जा रही थी? अरे, तेरे ताई धरमली की सीढ़ी दे के आई सूं। उस दिन बिटोड़ा थे था ना, उस दिन ले आए थे। या तो किसे का सामान लिया तो उल्टा कोनी दे गया हुआ। बस सीढ़ी मन्ने ही धर के आनी पड़ी। इसके भरोसे तो हो लिया माँ काम। एक काम कहो ना, वो भी ढंग तै पूरा ना करे या तो। अरे तो के करां, जिसी माथे में मारी गई, उसी भुगतां सां। छोरा भी तो काम का कोनी। और वो आप ही सा है, और जा कित रहा है वो? अरे उस दिन या न्यू कोनी कह थी, अक म्हारे गाम में दवाई देवे है दारू छोड़न की, वो ल्याण गया सै। फिर एकला ही गया? हम्बे, या भी सिंगर के तैयार हो रही थी, मन्ने धमकाई, जब टिकी सै। हाँ, या भी अपनी माँ के साथ बतलाती जावे उठे। हाँ। लो चा। एक कप बनाई थी के? हाँ माँ। मैं कोनी दिखी? या चा बना रखी है। ताता पानी कर लिया, दूध तो गेरती इसमें, चीनी चाय पत्ती का और नाश कर दिया। योगी, दूध कम रह गया होगा। ध्यान कड़े रहे है तेरा, एक काम भी तसल्ली तै कोनी करे नी। कोई ना, मैं दोबारा बना दूंगी। रहण दे, जिसी प्याई इसी दोबारा प्यावेगी। खिंडा दिया ना छोरा, बिना चाय प्याई। नीत में फर्क आ रहा तेरे। अरे परा ने, ना मर जाएगी मेरा हाथ तै। एक थप्पड़ का धन कोनी नी। भूखा बनाया छोरा। स्याणे, ले आया हूँ दवाई मैं। चलो बढ़िया सै, इब इसने टाइम पे लेता रहियो। हाँ, टाइम तै ही ल्यूँगा। Our new करिए, जै कदे मैं भूल जाऊँ ना, तो याद राखिए, मेरे याद दिवा दिए, ठीक सै? ठीक सै। माँ, बाबू, भाई सब ठीक तो सै ना? हाँ, हाँ, सब ठीक सै थारे घरां। सब बूझे थे तने। फिर मन्ने कह दी, मखा काम तै निपट ले है, फिर 10 एक दिन खातर घाल दूंगा। चलो ठीक सै, थम आराम कर लो, मैं चाय बना के ल्याऊँ। हाँ, बना ले। माँ, के हो गया माँ? माँ, योगी, माँ, योगी, एक बार देखिए माँ का क्या हो गया? भाभी, मैं तो किते काम जाऊँ बाहर, तू न्यू करिए माँ ने डॉक्टर के दिखा लिए। हे भगवान, के करूँ मैं? घर में कोई भी कोनी। माँ। ए बेटी, क्या हो गया तेरी माँ के? बाबू, तावळा से गाड़ी आळा कन फोन कर दे, जब थोड़ी सी भी देर होगी तो माँ की जान जा सके है। ये तो किमें हो भी गया होगा इसके। बाबू, मन्ने नू लागे माँ का हार्ट अटैक आ गया। माँ। अरे बेदू, भाई गाड़ी लेके तावळा घर आ। अरे तेरी काकी के कोई दिक्कत होगी, डॉक्टर के चालना सै। हाँ, साइड दे आ भाई। माँ, खड़ी हो। खड़ी हो। खड़ी हो माँ। ले बेटा, ठा। चल, गाड़ी आळा आने आळा सै। बारणा धोरै सी ले चल। किमे कोनी हो। स्याणी, शुक्र मना, भगवान ने तेरी जान बख्श दी। हाँ स्याणा, सही कहवे। न्यू समझ ले, मन्ने तो दूसरी जिंदगी मिली है। माँ, या दूसरी जिंदगी भी तन्ने सिर्फ और सिर्फ तमन्ना की वजह तै मिली सै। वा क्यूकर रे? जब तेरा हार्ट अटैक का झटका आया था ना, तो योगी तो तन्ने तड़पती ने छोड़ के चल्या गया था, तमन्ना नै पहुंचाई थी तू अस्पताल में? ठीक कह सै, मैं आया ना जब बहुड़िया एकली थी तेरे धोरै। माँ, मन्नै माफ कर दे, मेरे तै गलती होगी, मन्नै ना बेरा था इतनी बड़ी बात हो जाएगी। ऊं तो तू माँ का इतना लाडला बणा रहे, अर माँ नै जब तेरी जरूरत पड़ी तो इसनै तड़पती नै छोड़ के चल्या गया तू। गलती होगी बाबू, आगे तै इसा ना होगा। देवर, मेरे तै पहले तो थारी माँ है और थारा फर्ज बणै है माँ की सेवा करना। माँ, सब तै ज्यादा सेवा तेरी तमन्ना ए नै करी सै, अर तमन्ना नै एक संस्कारी बहू होण का बहुत बढ़िया फर्ज निभाया सै। ठीक कह सै, राम इसी बहू सब नै दे। अर माँ, तमन्ना की वजह तै मेरी दारू छूट पाई सै। हाँ, ठीक है बेटा, बहुत भाग आली सै म्हारी बहू। ए बेटी, जै छोह में मन्नै किमे गलत कह्या हो तेरे तै, तो मन्नै माफ कर दिए लाडो। किसी बात करो हो माँ, माँ अर बाबू बेटा बेटी नै किमे कह दे तो उस बात का बुरा थोड़ी मान्या करें। देख ले, कितने बढ़िया संस्कार सैं बहू के। अर भाभी, मन्नै भी तेरे गेल्या अच्छा व्यवहार ना करया, मन्नै भी माफ कर दिए। बस, मन्नै इब और शर्मिंदा ना करो। आप ही सारे एक ही परिवार के सदस्य हाँ। कदे किसे पे गलती हो जा, कदे किसे पे, आप ही माफी है अपणे में तो। अर देखे सुण, आज मन्नै विश्वास हो गया सै, मेरा बहू अर बेटा मेरे नाम नै डबोवै नहीं गे।